ଯୁବ ଶକ୍ତି ହେଉଛନ୍ତି ଯେକୌଣସି ରାଷ୍ଟ୍ରର ଶକ୍ତି ଏବଂ ଯୁବ ଶକ୍ତିର ସମାଜ ତଥା ଦେଶର ବିକାଶରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଯୋଗଦାନ ରହିଛି। ତେଣୁ ଏହା ଅତ୍ୟନ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଯେ ସର୍ବାଧିକ ସଂଖ୍ୟକ ଯୁବକ ଯୁବତୀ ନିଶାମୁକ୍ତ ଭାରତ ଅଭିଯାନରେ ସାମିଲ ହୁଅନ୍ତୁ। ଦେଶର ଏହା ଆହ୍ୱାନକୁ ସ୍ୱୀକାର କରି ଭାରତ ଅଭିଯାନ ଅଧୀନରେ एकजुट होई संकल्प नेउछु जे केवल संप्रदाय परिवार बंधु बांधव नुहे बरम आमे मध्य निशामुक्त हबो कारण परिवर्तनर आरंभ आम ठारू हेबा उचित। तेणु आसंतु आमे समस्ते मिसी आम जिला खोर्धा ओडिशा राज्य को निशा मुक्त करिबा। मो प्रतिज्ञा करूछि जे मो देश को निशा मुक्त करिबा पई मो यथा संभव चेष्टा करिबी। जय हिंद। मो होछि एस करगिरास आ मो कक्षा मो 7 क्लास रे पढुछि। आजिका युवपीढ़ी घरे घरे जेकोसी व्यक्ति निशा करूँ आबे घरे घरे तो छात्र छात्री मैंने भी धीरे धीरे निशा कले मैम से मैम घरे घरे बापा माँ भी बहुत परेशान होती तो यह आम देशर भविष्य तल को पलाऊ तो आम या जदि आम समस्ते संकल्प करने को बंद कर तो आम देशर भविष्य भी उज्जवल हम और समस्ते आम खुशी रे भलरे रहबा। आज जी जी निशा करती मैंने घरे घरे हुए तो बहुत जानती सबुदिन न्यूज आसे जे जहारी मृत्यु मुखर पड़ुंट तो आम समस्ते संकल्प करी निशा को बंद करिया उचित। आम समस्ते जानिबा कथा जे आम देह भी एक तो भल नुहे तो यह समस्त मृत्यु मुखर बहुत लोग पड़ती तो से समस्ते संकल्प करी कहया कथा जे आमे समस्ते निशा मुक्त रहिबा। मैं अविनाश जेना चौथी कक्षा का छात्र हूँ। सेंट फ्रांसिस जेवियर हाई स्कूल में पढ़ता हूँ। उसमें हमने अपने देश को नशा मुक्त करने का एक योगदान लिया है और आज बहुत सारे परिवार भी नष्ट होते हैं क्योंकि ना कुछ लोग रास्ते में पी के रात में इधर उधर घूमते हैं, गाड़ी में एक्सीडेंट हो जाता है। सारा देश इस चक्कर में फंस चुका है, इसीलिए हम अपने भारत देश को इसमें इस जो नशा मुक्त भारत अभियान है उसमें हम अपने शामिल किए हैं। तो कुछ लोग हैं ऐसे कि उनका बार बार बोलने में भी उनका ख़त्म नहीं होता, वो बार बार पीते रहते हैं तो अभी उनको तो रोक नहीं सकते, फिर भी हम कोशिश करते हैं सबको रोकने का और ये प्रयास जो है कभी कभी सफल होने पर बहुत खुशी मिलती है हमको। So my name is Sarmisha Subhadashri Naik from class 8 from St. Francis Xavier's High School. So today we know that we are celebrating here youth celebration. Youth has the energy of any country and the energy of power of youth has an important role in the contribution of society and country. So this is our initiative to take place and to make our country drug free. So this is my humble request to everyone that everyone should follow the rules of to make our country drug free. मुझे सेंट फ्रांसिस जेवियर हाई स्कूल जड़े शिक्षयित्री अच्छी यार एक्चुअली जो सरकार तरफ ये जो पदक्षेप मुझे हृदय सह स्वागत करुच्ची। नशा बा निशा जहाँ भी कहतु आपण हुए तो माने मनीष को एत धीरे माने एमती भाव में बर्तमान खाई जाइए तो मु भावी मनीष निशा खाऊनी बर निशा मनीष को खाई जाऊँगी कारण प्रत्येक दिन आम न्यूज रे कौन माने सोशल मीडिया कौन देखुचु जे माने सेलिब्रिटी ठू आरंभ करी प्रत्येक माने साधारण मनीष समस्ते निशा कबल पड़ुंट आउ कहार ना कहार मृत्यु होची। तेणु यही आम आज हूँ आम नेशनल यूथ डे तो ये युवा शक्ति माने हुए तो आज युवा शक्ति काली आम देशर समस्त जड़े जड़े भविष्य
ଭବିଷ୍ୟତ ବା ଆମ ଦେଶକୁ ଗଢ଼ିବାର ଦାୟିତ୍ୱ ହିଁ ହେଉଛି ତାଙ୍କର। ତେଣୁ ସେମାନେ ଯେମିତି ଯଦି ଏମିତି ନିଶା କବଳରେ ପଡ଼ିବେ ତାହେଲେ ମାନେ ଭଲ ନିଶା କବଳରେ ପଡ଼ିକି ସେମାନେ ଭଲ ମନ୍ଦ ବି ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି। ତେଣୁ କେଉଁଟା ଠିକ୍ କେଉଁଟା ଭୁଲ ସେମାନେ ନିଜେ ତ କରିପାରୁନାହାନ୍ତି, ସେମାନେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ କ'ଣ ଶିକ୍ଷା ଦେବେ। ତେଣୁ ଏଇଟା ଯେଉଁ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ନିଆଯାଇଛି ମାନେ ମୁଁ ସତରେ ଏହାକୁ ସ୍ୱାଗତ କରୁଛି ଯେ ଏମିତି ହେବା ଦରକାର। ଆମ ଦେଶ ଗୋଟେ ନିଶାମୁକ୍ତ ଦେଶ ହେବା ଦରକାର, ଯେ ଯେଉଁଠି କୌଣସି ପ୍ରକାର ମାନେ ଓପନଲି ହେଉ ଲୁଚେଇକି ହେଉ ନିଶା ଖାଇ ମାନେ ଆମେ ଆକ୍ଚୁଆଲି ନିଜେ ନିଜେ ନିଜକୁ ପ୍ରମିସ୍ କରିବା ଦରକାର ଯେ ହଁ ଆମେ ନିଶା ଛାଡ଼ିଦେବୁ। ଯେ ଯଦି ଶୁଣନ୍ତୁ ସରକାର ରୁଲ୍ କଲେ ଠିକ୍ ଅଛି, କିନ୍ତୁ ଯଦି ଆମେ ନିଜେ କୌଣସି ମାନେ ହଁ ସରକାର ତ ରୁଲ୍ କଲେ ଆମେ ଲୁଚେଇକି କେଉଁଠି ନା କେଉଁଠି ରାତିରେ କି ମାନେ ଘରେ ଏମିତି ଲୁଚେଇକି ନିଶା ଖାଇବା ତ ସେଥିରେ କିଛି ଫଳ ହେବନି। ତେଣୁ ଆମେ ସମସ୍ତେ ଏକଜୁଟ ହୋଇକି ଏଇଟାକୁ ନିଜ ହାର୍ଟଲି ହୃଦୟର ସହିତ ଶପଥ କରିବା ଦରକାର ଯେ ଆମ ଦେଶକୁ ଆଗକୁ ନେବାକୁ ହେଲେ ପ୍ରଥମେ ଏଇଟିକୁ ହିଁ ବ୍ୟାନ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଏଇଟାକୁ ଏଇ ଯେଉଁ ନିଆଯାଇଛି ଯେଉଁ ଇଏଟା ନିଆଯାଇଛି ପ୍ରୋଗ୍ରାମଟା କରାଯାଉଛି ତାକୁ ତା ବିରୁଦ୍ଧରେ କଠୋର କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ବି ନିଆଯିବା ଦରକାର। ତେବେ ଯାଇ କିଛି ଯୁବଶକ୍ତି ମୁଁ ଭାବୁଛି ସୁଧୁରିବେ। ଆଉ ଯୁବଶକ୍ତି ଯେଉଁଦିନ ସୁଧୁରିବେ ଦେଶ ଭାରତ ନିଶ୍ଚୟ ସୁଧୁରିବ, ଗୋଟେ ନୂତନ ଦେଶରେ ପରିଣତ ହେବ, ବହୁତ ଉନ୍ନତି କରିବ, ବହୁତ ଆଗକୁ ଯିବ। କାରଣ ଏଇ ନିଶା ହିଁ ଆମ ଦେଶକୁ ଖୋଖଲା ବନେଇ ଦେଉଛି ବା ଆମ ଦେଶର ସମସ୍ତ ମାନେ ଭବିଷ୍ୟତ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟପନ୍ଥାକୁ ଏ ନିଶା ହିଁ ମାନେ ବହୁତ ତଳକୁ ନେଇଯାଉଛି। ମୋ ଦେଶ ବି ବହୁତ ତଳକୁ ଯାଉଛି ଏ ନିଶା ପାଇଁ। ତେଣୁ ମୁଁ ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ହୃଦୟର ସହ ସ୍ୱାଗତ କରୁଛି ଆଉ ଆଶା କରୁଛି ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ 100ରୁ 100 ଭାଗ ସଫଳ ହେଉ ଆଉ ମୋ ଦେଶ ଗୋଟେ ନିଶାମୁକ୍ତ ଭାରତରେ ଗଠନ ହେଉ।